गन्ना खराब हो गया। अगर नाल खिंदी रही दिते हैं तो आवाज आती लवा देंगे टूल नवी पा दें पक्के वेख कितना फर्क लोहा ही निकलिया पाया तो आवे। सत श्री अकाल जी सारिਆਂ ਨੂੰ। ਗੱਡੀ ਆ ਹੋਂਡਾ ਅਮੇਜ਼ ਨਾ ਆਵਾਜ਼ ਆਉਂਦੀ ਤੇ ਬ੍ਰੇਕ ਲਾਉਣੇ ਆ ਬ੍ਰੇਕ ਪੈਡ ਘਸ ਗਿਆ ਵੇ ਤੇ ਆ ਖੋਲ ਦੇਣਾ ਆਪਾਂ। ਲੋਹੇ ਨਾਲ ਲੋਹਾ ਖਾ ਗਿਆ ਆ ਵੀ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ। तवे भी खोलना पैना टूल लवाना पैना इन्होंने खराब हो गए खोल के टूल लवा दें इन्होंने। अब खोल देने मैं नट आप बोल्ट दे नट खोल देंगे। पानी ज्यादा सी मराउन दा गन्ना खराब हो गया। अगर नाल खिंदी रही दिते हैं तो आवाज आती लवा देंगे टूल उधरला भी खोल देंगे। अब इधर भी खराब है भी टूल इधरला भी खोल देने भी। खचला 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 खिंचे ना खचा चल चल लवा देंगे टुकड़ा पता उन्होंने टूल लवाता चंगी तरह आप पूरे साफ हो गया तो ही लवाता ला देंगे आप बोल्ट नट का किस कस लिया कटाई कर इधर अच्छे करते हैं अपना फॉर्म।
ਪਿੱਛੇ ਹੋ ਗਿਆ। ਪਾ ਦਿੰਦੇ ਆਪਾਂ ਬ੍ਰੇਕ ਪੈਡ। ਨਵੀਆਂ ਪਾ ਦਿੰਦੇ ਆਪਾਂ KVX ਦੀਆਂ। ਕਿੰਨਾ ਫਰਕ ਆ, ਲੋਹਾ ਹੀ ਨਿਕਲਿਆ ਪਿਆ ਤੇ ਆਵੇ। ਪਿੰਨਾਂ ਵੀ ਕਰਦੇ ਹਾਂ ਗਰੀਸ ਆਪਾਂ ਸਾਫ਼ ਕਰਨ ਵਾਲੇ। ਇਹਨੂੰ ਗਰੀਸ ਲਾਉਣਾ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ। ਉਤਲੇ ਵੀ ਕਰ ਦਾਂਗੇ। ਉਹ ਕਰ ਸਾਫ਼। ਲਾ ਦੇ ਗਰੀਸ ਨੂੰ ਸਾਫ਼ ਕਰਕੇ। इधर लगा दूजे पासे पा देंगे। ला देंगे तवा, ला के शुरू भी लाना। थल्ले वाला भी ला। कर दे टाइट दोनों। चल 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 होगा पीछे फॉलो कर दे। चलो उतरे भी कर दे। चल ਕੰਮ ਲਾ ਦੇਂਗੇ ਟਾਇਰ ਦੇ। ਵੀਡੀਓ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਲਾਈਕ ਜ਼ਰੂਰ ਕਰਿਓ। ਧੰਨਵਾਦ।